जय जोहार संगवारी, मैं आप मन के चितरंजन कुमार अउ आप सबो ला मैं प्रणाम करत हव। आप सबके बीच म एक ठक अउ हास्य कविता लेके आए हवं, बिल्कुल आप मन ला सुनाए के प्रयास करहूँ। आप मन मोर पहली वीडियो म बहुत मया दे हवव, बिल्कुल अहू वीडियो म बिल्कुल मया बनाए रखहू संगवारी। जब नवा नवा बिहाव होए रथे, त अपन घरवाली के ओकर बहिनी, मतलब हमर साली, जब पहली बार जीजा अइसे कहिके कथे ना, ओहो, दिल म तीर मारे कस लगथे जी। जब जीजा अइसे कहिके कथे, त अंदर से इतना खुशी होथे कि बता नहीं सकों तुमन ला। अउ एकदम प्यार से कथे भाई, जीजा अइसे कहिके कही ना, ओहो पगली मर जाऊंगा तेरे लिए, अइसे वाला फीलिंग उत्पन्न हो जाथे यार। आवव, उही जीजा अउ साली के बीच के मया ला आप सबके बीच में मैं बताए के प्रयास करत हूँ। बिल्कुल आनंद लुहू संगवारी कविता के। जब साली ह फोन लगाथे त अब्बड़ मया पलपलाथे। जब साली ह फोन लगाथे त अब्बड़ मया पलपलाथे, अउ जीजा जीजा कहिके भारी गोठियाथे। सही बात हे। जब साली ह फोन लगाथे त अब्बड़ मया पलपलाथे, अउ जीजा जीजा कहिके भारी गोठियाथे। का करत हस जीजा कहिके मोला चमकाथे, का करत हस जीजा कहिके मोला चमकाथे, अउ तोर सुरता आवत हे कहिके मोला बताथे। अब तो मोर डौकी के चेहरा मोला नइ सुहावत हे, अब तो मोर डौकी के चेहरा मोला नइ सुहावत हे, अउ मोर दिल ह तो ओकर बहिनी डहन भागत हे। बिहाव होए के बाद कोन पूछथे जी अपन घरवाली ला? बिहाव होए के बाद कोन पूछथे जी अपन घरवाली ला कि तें ह खाना खा डरेस का? फेर साली ह फोन लगा के कथे, जीजा, आधा मार डरेस का? No, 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 no. अउ हमर साली ह मजाक घलो करथे जी। अउ हमर साली ह मजाक घलो करथे। कथे, रात कुन देख के सुतबे जीजा। कथे, रात कुन देख के सुतबे जीजा, आधा रात कुन हमर दीदी ला भूत धरथे। ए, रात कुन देख के सुतबे जीजा, दीदी ला आधा रात कुन भूत धरथे। मैं केहेंव, हो सकथे धरत होही। मैं केहेंव, हो सकथे धरत होही। ए बता, मोर साथ सुते बर तोरो मन ह करत होही। अउ मेंह ख्याल करेंव जी, जतिक तो मया अपन घरवाली नइ करय, ओकर ले जादा मया तो ओकर बहिनी ह करत हे। जतिक मया मोर घरवाली नइ करय, ओकर ले जादा मया तो ओकर बहिनी ह करत हे। अउ मोर भाई के नजर ह ओकर ऊपर गड़त हे। त मोर एक झन भाई हावय जी, अउ भाई ह कहत हे कि तोर साली ला बुला न भइया, तोर साली ला बुला न भइया, लाखड़ी रुए बर लगही, अउ तोर संग नइ जमय त मोर संग जमही। फेर मोला शंका होए लागिस, फेर मोला शंका होए लागिस, ए टूरा मोर काम ला डोला दिही का जी? अउ तोर साली का कमाल लगत हे, अइसे कहिके अपने पटा लेही का जी? अउ केहेंव ते सही घलो होगे जी, अउ केहेंव ते सही घलो होगे जी। मोर भाई अउ साली के चक्कर पहिली ले चलत रहय, मोर भाई अउ साली के चक्कर पहिली ले चलत रहय, अउ जीजा जीजा कहिके मुही ला चुतिया घुमावत रहय, जीजा जीजा कहिके मुही ला चुतिया घुमावत रहय। त साली के मया ला देख के सबो कथे जी कि घरवाली घर के फुलवारी होथे, कि घरवाली घर के फुलवारी होथे। अउ सही बात हे गा, साली आधा घरवाली होथे। अउ सही बात हे गा कि साली आधा घरवाली होथे। अगर मोर वीडियो अच्छा लगिस होही त बिल्कुल संगवारी लाइक करव, अउ मोर चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करव। अउ फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़ महतारी।